ख़बर सिलसिलो जारी कराची मां ख़बर ॾींदड़ क़ौमी असेम्बली में मुखालिफ दुर आई मुस्लिम लीग नून जे सदर शहबाज़ शरीफ़ चयो मुल्क में बदामनी करप्शन कंदड़नि खे पंहिंजे करतूतनि खां टिजणु घुर्जे लाहौर जे नेब अदालत में पेशी जे मौक़े ते अदालत ॿाहिरां मीडिया सां ॻाल्हाईंदे शहबाज़ शरीफ़ हुकूमत तनक़ीद कंदे चयो त मुल्क में तबाही करप्शन कई हिन ग़रीबनि खे तबाह करे छॾियो आहे महांगाई आसमान सां ॻाल्हियूं करे रहियो आहे शहबाज़ शरीफ़ चयो त इंटरनेशनल चई रही आहे करतूत हुकूमत के घर बाबत सवाल थे शहबाज शरीफ चाह तला मर्जी है पर अच्छी पूरी कोशिश है मजीद खबरों और तफसलत के लिए विजिट करें हमारी